डोमिन आ एगो रहलखिन धोबिन। तऽ धोबिन के घर में शिव चर्चा हलै, तऽ कह केलखिन कि चर्चा वो ना देलथन आ कहे गेलखिन गुरु बहन के कि हमने चर्चा कर दी है। चर्चा कराए वाली जैसे हमने चर्चा करावे आवे ही ना घर घर जहाँ बोलखिन जहाँ जाही, तो चर्चा कराए वाली पंडित जी हलखिन, पंडिताइन हलखिन, परियान जी, जे ई है जे सगरो धोबनिया है जे सगरो नौता दे देलखिन, सगरो गांव में सगरो नौता दे देलखिन आ परियान जी चर्चा करावे लगी आ गेलखिन। जे ई धोमिन बेचारी डोमिन बेचारी का केलखिन कि नहा धोआ के एकदम मतलब तैयार हो गेलखिन कि हम चर्चा में हमरा काहे अयथिन तऽ हम जैबे चर्चा में। जे उ धोमिनिया है जे ना गेलखिन काहे लगी, अब हो सके याद से भूल गेलखिन कि जान के ना कहे गेलखिन, जे उ डोमिनिया ही ना गेली खबर। तऽ बेटवा से कह केलखिन डोमिनिया कि प्रसादी मांग के रख देलखिन कि जखनी बोलैथिन ना गुरु बहिन तऽ हम चर्चा में चल जेबै। जब वो 10 बज गेलक, 11-12 बज गेलक, चर्चा नधा गेलक, गीत होवे लगलक, भजन होवे लगलक, चर्चा होवे लगलक, तब सुने लगलक घर से। जे सुनते सुनते बेचारी के रहल ना गेलक डोमिन के, तऽ कहलखिन कि का होते माँ, तऽ बोलेलखिन हम तो जेबे करबी। तऽ चर्चा में बोलावे ना पड़ा है, बिना बोलेले भी आवे पड़ा है, नौता मिले या ना मिले। जे डोमिन उ जाके बैठ गेलखिन, अब सब बैठल हो तऽ बेचारी के जगह ना मिले तऽ पीछे बैठ गेलखिन। तऽ पीछे उ बैठ गेलखिन डोमिन, तऽ धोमिन देख लेलथन, तब उनका दम शर्मिंदगी महसूस होवेला कि हम ना कहली है डोमिनिया के चर्चा में आवेला, जे हमरा से गलती हो गेली। जे गान बजान होवे लगलक तऽ कहलथन कि डोमिनिया के कि जे तू गावा ना बहिन, भजनिया गावा ना और चर्चावा करा ना। जे कहलथिन कि जे ना ना गा रहलखिन का रहलखिन तऽ उनके काहे देऊ ना, अब कहलखिन ना तऽ कहली कहा ना, तऽ ना डोमिनिया के है जे कहलखिन कि कहा, तऽ कहलखिन बेचारी डोमिनिया कि ना तू काहे दे ना उनका कह रहलखिन। तऽ कहलखिन कि ओने कहा ला बैठल है गुरु बहिन जे वहाँ के बैठा। जे बेचारी डोमिनिया अब हम ही बैठल ही, तऽ बेचारी लाग में आके सास मतलब बैठलखिन पास में बैठ के। जे वो कह कहलखिन गाये बजाए वाले परियान जी कि देखलखिन कि डोमिनिया आके बैठ गेलखिन है, तब ओ का केलखिन कि 10 डेग पीछे चल गेलखिन। जे ई देख लेलखिन डोमिन देख लेलखिन कि हमरा से ई छूत मानलक। जे कहलखिन कि ओ धोमिनिया कहलखिन परियान जी के कि जे कहाँ जाहब गाहू ने बजाहू ने तऽ कैसे से बजाबै। तऽ कहलखिन डोमिनिया फिर धोमिनिया के कि जे देखा तऽ दीदी हम पीछे ही चल जीबो, हम ओनही बैठबो। समझ गेलखिन तो जाके पीछे बैठ गेलखिन। तब जाके परियान जी गान बजान करे लगलखिन कि हम छुआ न जीती हाल। जे फिर वो गावे बजावे लगलक, चर्चा हो गेलक, पूरा खत्म हो गेलक, एकदम विराम हो गेलक, आरती मंगल हो गेलक। तऽ सबके प्रसादी यही परियान जी बाँटे लगलखिन, सबके बाँट देलखिन बारी बारी से। फिर गेलखिन ई डोमिनिया तऽ हाथवा में ले के प्रसदिया और उनकर हाथवा में ना देलखिन, वरे में धार देलखिन। जे इनका डोमिन के बहुत कष्ट होले, दिल में बहुत कष्ट होले कि आ महादेव हमरा डोमिन में जन्म देले तब ना इतना हमरा हमरा से छूत माना है, हमहू नीमन जात रहते तो हमहू सब जो हिल मिल के बैठती हल आ गैती हल बजैती हल, जे हमरो बड़ी शौक हले। जे बेचारी चल गेलखिन अथी में से चर्चा में से उठ के चल गेलखिन। जैसा ही रात के हो गलक तो रात में अपना पति जी से कहखिन कि ये जी जे हमहूँ चर्चा कराबी। तो मर्दाना कहलखिन डोमिन के कि तक करावा, बहुत अच्छा बात है, खुशी के बात है। जे कहलखिन कि जे करावा आओ का, तो वही बेचारी चर्चा ना देलथन आ माइक लेलथन बाजा लेलथन गे आ कहलथन बेटवा के कि जान जो ना बेटा जे गुरु बहिन के कहले हवा ना परियान जी के चर्चा में चर्चा गा देथिन आके। त बेटवा गेलक चर्चा काहे गेलक परियान जी के कि जे हमरे ई चर्चा हो रहले है होते जे चलू ना जे मम्मी बोलेलथुन है। पहले तो कहलक कि जे जो ना हम अयबो, पहले कह देलक कि जो हम अयबो। फिर सब गुरु बहिन कैसे सब आ गेलू, अब ई परियान जी ना एलखिन। त परियान जी ना एलखिन त मन में फिर डोमिन बेचारी पूरा दम गाल पर हाथ धर के बैठ गेलखन, सोचे लगलखन कि अब का करूं, सारा चीज कर देली व्यवस्था आ हमरा गुरु बहिन ना एलखन चर्चा करावे ला। जे बहुत मनझान होके बैठल हलखिन। तऽ फिर बेटवा के कहखिन कि जो ना बेटा, अबरी भर जो बोला के लाओगन। तऽ फिर बेटा जा गेलन बोलावे ला, तऽ कि चलो ना मम्मी बोलैलखुन। तऽ कि जे हमरा तबियत ठीक ना हको, जे ओर पड़ के उ सूत गेलथन। ई परियान जी ओर पड़ के सूत गेलथन कि हमरा जड़ा बखार कस के आल हो ना जीवम। जे फिर गेलक बेटवा काहे के मम्मी, जे देखे ना ओर पड़ के सुतल अखुन परियान जी, काखुन की हमरा जड़ा बखार ना जीव। जे एकदम डोमिनिया है जे बेचारी बड़ी मनझान बहुत सोचे लगलक, जे कहलथन कि अब का करिए। महादेव के ध्यान में लग गेलथन कि अब तू ही जे कर महादेव, जे तू ही करिए। जे यहाँ ये पार्वती मैया है जे देख रहलथन सब, त कहखिन भोला बाबा से कि प्रभु, जे इतना तोर शिष्या श्रद्धा से सब कुछ कैले अखुन, हम कहीं गुरु बहिन कोई ना चर्चा करावे ले जा रहलखिन है, जे हम जैबो तोर चर्चा करे, हम जैबो। त कहलखिन महादेव की तो बहुत और अच्छा बात है देवी, जे जाइए आप, और तो बढ़िया बात है, जे हमारा गुणगान करिएगा अपना मुंह से तो हमको और अच्छा लगेगा। जे कहलखिन कि जी ठीक है, जाइए। जे पार्वती मैया है जे रूप धर के चल एलखिन, साधारण स्त्री बन के चल एलखिन। तऽ गेलखिन तऽ बाजा बाजिए रहले हल, माइक बाजिए रहले हल। तऽ गांव में पूछे लगलखिन कि कहाँ वो मैकवा बाजा है, जब उनका हमें पहुंचा दाता। सब लेकर बुतरू पहुंचा देलखन। आ या मार माइया है जे बैठ गेलखिन आ कहलखिन कि काहे गुरु बहिन गाल पर हाथ धर के काहे ला बैठल है चिंता में? तोर हम भजन गा देबो गुरु बहिन, जे टेंशन मत ला। जे वही गुरु माता है, ये पार्वती माता है जे बैठ गेलखिन, वो तो बाप रे तीनों लोग के मालकिन हखिन, और वह जाके बैठ गेलखिन चर्चा में। तऽ यह गीत बढ़िया बढ़िया गावे लगलखिन, चर्चा करे लगलखिन, आ यह बात जाय लगले कहाँ परियान जी। तऽ परियान जी कहखिन कि बाप रे, कौन चर्चा गाए वाले इतना बढ़िया आल है भाई? ऐसा तो चर्चा हम सुनबे न कैलिए, भजनो न सुनलिए, इतना बढ़िया बढ़िया ज्ञान के बात कह रहलखिन है, जे कौन आदमी का करवा रहले चर्चा? जब चर्चा खत्म हो गेलक तब जे डोमिन बेचारी जे बने, मतलब माता के विदाई में जे बने जे दे के विदा कर देलखिन। विदा कैलखिन तऽ पूछे लगलखिन गाँव में कि कौन उनका ई चर्चा करावे अयलन। तब गाँव वाली कहलखिन, कौन दीदी कौन एलखिन है, जे पता ना, हमनी के ना जान पहचान है। जे परियान जी फिर कहीं चर्चा करावे जा रहलखिन है कोही, तऽ जैते जैते गिर गेलखिन। तऽ गोड़वा गेलै मोचक गेलै, दर्द हो गेलै आ गोड़ है से भूल ही न होबे। तऽ वैसा ही आ गाँव में पता कर रहलथन कि कौन गोड़ बैठाए वाला है, कौन गोड़ मैसे वाला है के तब गोड़ ठीक होबत। जब पता कर के तऽ कहलखिन गाँव में ना कि जे वही तो बैठावा को डोमा डोमे तो बैठाबो हो गोड़वा मुचकल मचकल के। तऽ कहलखिन कि अब हम डोमा से कैसे मत करबै, मैसबेबै, छुआ तो जैबै। जे फिर वो प्रयाण जी सोचे लगलथन, तऽ केतना दिन रहथन? वैसे ही 15 दिन बीत गेलक तब अथी न हो जेतै हल। तऽ गेलथन डोमिनिया ही, तऽ कहलखिन कि जे घरे है। तऽ कि हाँ। तऽ कि जे कहाँ हखुन तोर मलिकवा, जे हमर गोड़ मुचुक गेलै, बैठा देथिन। तभी डोमिनिया के मौका मिल गेलै, तऽ कहे लगलखिन कि जे आय दीदी, तऽ छुआ न जीबो दीदी, हम डोमिन जा तऽ हमर मर्दान डोम, तऽ तू छुआ न जीबा। तऽ कि जे हाय, कथी से बोला है? तऽ कि ना दीदी, हमरा से छुआ जीवा दीदी, हम बुरा बुरा मत मानिए, तोरे बतिया कहियो दीदी, जे चर्चा में हम गेली तोरा तू प्रसादी न देला, हमरा से 10 डेग दूर गेला, आ अखनी तोरा हम गोड़वा हमर मर्दनवा छूती तऽ छुआ न जेतो तनवा। तऽ कि ना, जे हमरा बैठावे कहू। तऽ कि बैठा तो देबे करथिन, बैठावे लगी मना ना है, तुरंत बैठा देथुन आके। जे तोरे बतिया कहालियो। तऽ कि जे अब हम माफी मांगे तोरा से। डोमिनिया से माफी मांगला कि अब तोरा से हम माफी मांगे, बहुत गलती काम कर दिली हमें। तो डोमिन के द्वारी पर गिर के गेल, ताकि चर्चावा हम तोरा कर देब बहिन। ताकि ना ना, हमरा तो चर्चा काज नहीं, कौन गुरु बहिन एलथन, कहाँ से एलथन, वैसन गुरु बहिन ना जान ना पहचान हमर चर्चा करा के चल गेलखन। जे ना ना, तोरा लाबे ना भाई गोड़वा में से बैठाबी के बात ना, हमर मर्दाना बैठा देथुन। जे मर्दाना के बोला के आ बेचारी डोमिन है जब दोनों हाथ पकड़ ले थन पीछे से, आ मर्दाना है जे गोड़ बैठावे लगल थन, गोड़ बैठा देलथन। वही परियान जी है जे बहुत पछताए लगल कि हम बहुत गलत काम कैली, कि महादेव महादेव है जे उनका स्वीकार कर लेलखिन। दुनिया में सब डोम चमार के नाम दे देलकै, आ यहाँ है जे पृथ्वी पर सब ओकरा भगवान के लगी तो ना है डोम चमार, उनका लगी तो सब मनुष्य है, सब एक समान है। अब। बीमार पड़ जाहू, तबीयत खराब हो जाए, तो कह दे ना कि हाय फलना केकर फुलवा माई छोबाए, केकर माई छोबाए। तो ई तो ना जान कि डोमाई की चमरवा की केकर खुनवा लग रहे, उ कोई के खुनवा सेट करते तो चढ़िए जीते। तो यही से ऊपरे से बनावल ना है जात पात।